कौन नतिया के बेटा कहता रे कि हमार मर्दा छोड़ देले बा। हम कहतनी रे हमार खोसिया के मौगी छोड़ देले बा तो तू रखब ना रखे हमार खोसिया तारा के रख ली एही न बतियावेला सही छीना मालूम बात तो लड़ कहतारू बहुत बड़का तू छिनार बारू। हमारे जमाना चले आगे पीछे थाना चले आगे पीछे थाना चले ये हाई हो गए गाड़ी में गुना माई रे हो गेम ना नीलकमल सिंह का न्यू वीडियो सॉन्ग आया है लाइसेंसी बहुत बढ़िया गाना है। करिले इशारा तबे सारा समियाना चले सरकार की जय हो ई मेहर मऊगा सरकार गिराई कपड़ा तो पहले बारन जोकर के जैसन रंगदारी करत तरन एकरा के रंगदारी ना कहल जाला एकरा के भड़ुआई कहल जाला। रात बितावे साथ में चला फिर भड़ुआई करे लगल अपन चाल ना छोड़ब हाथ में बाटे करेंसी देही पर लाइसेंसी ही बाटे देही पर लाइसेंसी बा एकर बात मान ले मैडम ई बहुत बड़का लतखोर बा ना गन लाइसेंसी ही बाटे गन लाइसेंसी बाटे हम तो दोसर कुछो समझत रहनी हा धन लाइसेंसी ही बाटे धन लाइसेंसी बात तो गोली मारत रह गाड़ी में 1 लाख रुपया बात तो दे दो मान जाई असली मरद नहीं ख नकली मरद 12 अल्लू अर्जुन के पुष्पा फिल्म के हई कॉपी कल बार देखिए भाई साहब कहाँ ठोक रहे हैं।